राम राम बेबे, सारे भाण भाइयां नै हाथ जोड़ कर राम राम है। और बेबे, एक बहुत सुथरी कहाणी सै, एक गुजरी हुई बात है, एक पिता की अधूरी ख्वाहिश। अर तबे न्यूए एक पिता था और उसकै एक बेटी थी। अर त बचपन में उसकी माँ गुजर गई छोरी की। इब परिवार न्यू तो कह्या ए करै, भाई, एक छोरी छोरी पे के रहवेगा, तू दूसरी शादी कर ले, शादी कर ले। बे वो इसा पिता था कि उसने न्यू सोच ली, अक मेरी बेटी नै दुख हो जाएगा, जै मन्नै दूसरा ब्याह कर लिया ना, तो कौन किसी आवे, कौन किसी आवे। बे इसे टाइम थे, कोई न्यू कह मेरे मामा कै है, मेरी बुआ कै है, मेरे फलाण है, पर बे वो नहीं मान्या। अक नहीं, मैं अपनी बेटी की सारी ख्वाहिश मैं तो आप पूरी कर दूंगा, पर अपनी बेटी का दुख मैं सहन नहीं कर पाऊंगा। अर त जी, वो रिश्तेदार भी रूस गए। अक यो तो किसे की मानता ए ना, और एक बेटी पे। बेबे वो नहीं मान्या। तो अपनी बेटी नै पालै, जै रात नै वा उठ ज्या दूध पीवण और रो पड़ै, तो सारी रात बैठा रहवै। बहुत सुथरी बेटी पाली उसने, स्कूल में जाण लाग गई जीजी। स्कूल में जाण लाग गई, अर तबे बे रात नै जुकर वा पढ़ती, जो बड्डी क्लास में होगी, तो सारी रात कदे चाय बना के देता, कदे कॉफी देता, उसकी दीवा बाती, और बेबे आप जागता गेल्या। मतलब उसने बहुत मेहनत करी। सारी बात न्यू कहा करता कि मेरी तो बेटी सब क्यांए तू ए सै। सारी बात न्यू कहता, चाहे कुछ भी बात हो घरां का, मन्नै बताइए, और घर में कोई बात होगी तो मैं तन्नै बताऊंगा। और तो जीजी, वा चाहे किम्मे बात होती, आकर अपने पापा नै बताती। और त बेटी ताई बेबे कॉलेज में जाण लाग गई। वा बे छोटे कपड़े भी पहरण लाग गई, जींस जांस भी पहरण लाग गई। त रिश्तेदार, चाचा ताऊ सब तकरार करते गामां में, अक या छोटे कपड़े पहरै। न्यू उसकै न्यू रहंती, अक मेरी बेटी कै माँ कोन्या, कदे या दुख नहीं पावै। बोले, बेटी, मैं तेरी साथ सूं, तू चाहे किम्मे पहर ले। और बे गाड़ी लेके दे दी, और छोरी बड़ी मौज में। और त एक दिन के हुआ, वा त बेबे फोना पर 2-2 घंटे बात करती, वो न्यू सोचता कि पढ़ै सै, स्याणी होगी। हाँ, उसने बेचारा ने के बेरा। उसने नहीं बेरा, और उसने अपनी बेटी पे पूरा विश्वास, अक मेरी बेटी तो मेरे ते एक बात भी ना छुपावे। और तबे के होया, वा तो सीधी शादी करके न अर बेबे देहळ पै आगी। और तबे पिता तो खड़्या ही मर गया। न्यू बोल्या अक ओहो, मन्नै तो अपनी जिंदगी गाळ दी। और बेटी बोल्या, तन्नै मैं इस लायक नहीं समझ्या। अक एक बार न्यू तो जिकरा कर दे अक पापा, यो छोरा मन्नै पसंद है। अर त मैं के बेरा नाटूं है कि ना नाटूं है। हाँ, तेरा उससे तो ब्याह कर दूं। तेरा उससे तो कर दूं है। अर त न्यू बोल्या, बेटी, अपनी देहळ पे मैं तन्नै चढ़ण कोन्या दूं। मन्नै तेरी सब कुछ मानी, पर मैं इस बात नै बर्दाश्त नहीं करूंगा। लोगां का ताना भी सुण्या। सब कुछ सुण्या उसने। अर त ना न्यू बोल्या कि मैं अपनी देहळ पे ना चढ़ण दूं। वा बोली, बस, इसा ए पापा था, इसा ए प्रेम करे था। बोल्या, बेटी, चाहे तू मन्नै कुछ कह, और सब कुछ बर्दाश्त करया मन्नै तेरा, मैं तेरा माती था, कुणबा एक तरफ नै अर मैं एकला एक तरफ नै, पर आज मैं तन्नै अपनी देहळ पर चढ़ण कोन्या दूं। जीजी बोली, हम तो खा कमा लेंगे अर चले जाएंगे। बेबे चली गई। इब चली गई, तबे उसकै दो बालक भी हो गए। जब दो बालक हो लिए ना, जब वो छोरा छोड़ कर भाज गया। छोड़ के भाज गया, और तई दो बालक, एक वा, वा पढ़ाई तो छूट ली भाजी उसे दिन, ना तो वा किसे लायक रही। और तो जीजी, वो तो गया, तो वा तो उस दिन कति ऑन रोड होगी। अक आज मैं अपने बालकां नै क्यूकर पालूं? इब बेबे, बाबू तो वा भी बर्दाश्त ना हो। पापा बोल्या, अक भाई, ये तो बड़े चाले हो गए। के करया, उसका रेस्टोरेंट खुलवा दिया ताऊ ने। अर बे, अच्छा, अपने बालकां ने न्यू हो का गुजारा हो गया, अर अपने बालकां ने पालन लाग गई। जीजी, वा बात 5 साल में, 10 में, मतलब, वो बाबू तो उस दिन पाछे उसने नाड़ ए ना ठाई। 10 में मरया, 8 में मरया, वो तो फिर चल्या ही गया। चल्या गया तो उस ताऊ ने फोन करया, बोल्या, बेटी, आज तेरा पापा चल्या गया। अर तू आ जा। बोली के क्यां का पापा है, इसे पापा का मैं तो मरे का भी मुंह ना देखूं। जिसने अपनी बेटी न्यू नहीं देखी, इसके धोरै सब कुछ सै। हाँ। अक या ऑन रोड हो रही सै अर बालकां ने क्यूकर पालेगी, मैं बड़न नहीं दे। हाँ। वो बोल्या, बेटी, तू मेरे कहे तै आ जा। हाँ। इब ताऊ का तो वा न्यू एहसान मान रही थी, तेरा काम चलवाया है। भाई, बालक पालन को राह काट दिया। हाँ, तो उसके कहे तै जीजी वा आगी। हाँ। आगी, अर तो इब सब रोवें पीटें, उसका तो घर उस दिन खाली ए हो गया। हाँ। अर जीजी, वा इतना जहर बना रही, अक खड़ी खड़ी देखे। कती नहीं रोई, ना उघाड़ के उसने अपने पापा का मुंह देख्या। अर तो जीजी, तेरहमी ताई तो जणू डट्या करें सब। हाँ। कुणबा डट रह्या, तो तेरहमी होगी, उस दिन सब रिश्तेदार अपना घरां चले गए। ताऊ का ताऊ बोल्या, अक बेटी, ले या एक चिट्ठी है, अर या तेरे पापा ने दी थी, अर तू इस चिट्ठी ने पढ़ ले। वा बोली कि मैं ना पढ़ूं। न्यू बोल्या, या आखिरी ख्वाहिश है, पढ़ ले, आज तो तू इसने पढ़ लिए। हाँ। अर तो जीजी वा चिट्ठी पढ़ण लाग गई। उस चिट्ठी में लिख रख्या, अक बेटी, मन्ने तेरे मारे अपनी शादी भी नहीं करी। हाँ। और जब तू छोटी थी, तू रोंती, तो मैं सारी रात बैठा रहता। हाँ। गाड़ी तेरे ताई लेकर दी, किसी चीज की कमी नहीं छोड़ी। हाँ। और कुणबे के खिलाफ मैं हो गया। हाँ। अक चाहे तन्ने छोटे कपड़े पहरे, चाहे बड्डे पहरे। हाँ, तेरी सारी छूट करी। हाँ, और बेटी तू एक बार सीधी माला घाल के आगी। हाँ। उस छोरे की मन्ने तसल्ली कर ली थी। हाँ। उसने तेरे की ढाल चार छोरी और छोड़ रखी थी। हाँ। इसलिए मन्ने तू अपनी देहल पर नहीं बड़न दी। हाँ। और अगर मैं उस छोरे ने तन्ने बाड़ ल्यूं ना, हाँ, तो आज म्हारा कुछ नहीं पावे। कुछ ना पावे। और पंचर तो घर सै, और मन्ने फलानी जगह पर जमीन खरीद रखी है, हाँ, और कुछ बैंक में पैसे जमा हैं, हाँ, सब कुछ तेरा नाम है, हाँ, और जाकर ना और उसने ले लिए। और तबे वा तो ठाडू रोवे, हाँ, ज्यूकर किलकी मार मार रोंती जा तो ताऊ आ गया। हाँ। ताऊ बोल्या, ए बेटी, बोल्या, क्यों रोवे है? इब ताऊ ने तो ऊं तो जाण थी। हाँ। न्यू बोली, अक ताऊ, मेरे तै तो इतनी गलती होगी, या तो मैं जिंदगी में सुधार नहीं सकती। और तै ताऊ बोल्या, बोल्या, ए बेटी बावली, वे रुपये जो तन्ने होटल खोल्या था ना, वे मन्ने ना दिए थे। हाँ। वे तेरे बाप ने मैं तो माध्यम बनाया था। हाँ, बीच में। अक जा दिया, ना कोए काका ताऊ रुपये ना दे। हाँ। और तो वा बेबे और घणी रोवे। हाँ। और तो वो ताऊ कहण लग गया, बेटी, ईब तू तो, वो तो चल्या गया तड़फता न्यू, हाँ, अक मेरी बेटी सही कोन्या और मन्ने इतना कुछ करया और फिर भी मैं आज एक अधूरी ख्वाहिश लेकर जाऊं, अक मैं उसके पीले हाथ नहीं करण पाया। हाँ। वो कहता, केरा के के न्यू थी, मैं अपनी बेटी ने केरा के के दूंगा। गुस्सा का था सब कुछ। हाँ। तो वा तो और रोवण लाग गई। न्यू बोल्या कि बेटी, इब तो या बात पूरी तू कर नहीं सकती। हाँ। और तेरे बाप की भी अधूरी ख्वाहिश रहेगी। हाँ। और तू भी, इब लग तो तू चैन तै जीवे थी, तू सारी उम्र, हाँ, तेरा पछतावा ना बड़ा कोन्या, ना यो पछतावा पूरा हो। हाँ। और हम के तन्ने कवारी राखे थे, हाँ, ब्याह में आए। हाँ। और उसने तो या तसल्ली कर कर, आज भी अगर उस आदमी ने तेरा बाप अपना अंदर बाड़ लेता ना, तो आज ना या जमीन थी, ना ये घर थे, हाँ, और सब के बेच बेच कर तम जाते रहोए। हाँ। तो बेबे, पिता कड़वा जरूर हो है, हाँ, पर छाया नीम तै भी ठंडी होया करे। हाँ। तो या एक पिता की अधूरी ख्वाहिश रह गई। पर वाए बात सै उर्मिला, हाँ, इब न्यू कहा करे, अब पछताया क्यों? होत क्या, जब चिड़िया चुग गई खेत, खेत, इब रोई जागी सारी। इब रोई जा, तो बालको तमने भी भाई या समझ जरूर लेनी चाहिए। अब के पता माँ बाप किस वजह तै नाटै है। एक बार बूझण में करण में अच्छा होगा तो वो देखभाल का करे देंगे, के दिक्कत है? उर्मिला, औलाद बेटा बेटी कुपात्र हो जाए, लेकिन माँ बाप फिर भी नहीं होगा। ये वो मरता मरता भी ना होया। तो कुपात्र हो गए, लेकिन बाप नहीं होया। 1 लाख गले, एक बालक पड़े। हाँ, और तबे या बात थी, कहानी थी, जो भी थी। बहुत बढ़िया। और बेबे राम राम। बहुत बढ़िया।